जन्माउन पुत्र कुहाया सिर सिंध ला जन कपाया जन भेणुन भायर कुहाया जन वन्युन वर कुहाया जेके ट्रोड़िया वरा पा खोड़िया वरा कुर्बान ऐं मुज़फ़र रूप लहा जन मक्तल गाह सजाया जनते वेरन का तवहाया जन्माउन पुत्र कुहाया सिर सिंध ला जन कपाया एडा पुता इरादा हंजे के की न झुकिया ऐं की न विकिया एडा पुता इरादा हंजे के की न झुकिया ऐं की न विकिया रतो रतो थिया वरी आया बिया की न पोइते हटिया हू त वधंदा वया नारो सिंजो हणी झंडो खणी देश भक्तिय जा नारा ही समझी सोणी भकुमल्ला जा धरती ट्रम बणी हू नंगन ऐं दंगन जा हथे सधणी तंजी हर हिक अदा मुखे हर हर बणी शींह गजगार जा हलिया बाहूं हणी गोलियुन जा जो वस्कार थी हवया सां घड़जे ज़िले सुडकार थी व्या सन जी मिट्टी मल्हाए आया जनते वेरन का तवहाया जन्माउन पुत्र कुहाया सिर सिंध ला जन कपाया हाणे अचो त ज़िक्र कयूं था ही शहीद मुज़फ़र भुट्टे जो हाणे अचो त ज़िक्र कयूं था ही सूर्य मुज़फ़र भुट्टे जो तार चरत ॾिसो ॿुधो ही बुक सो ऊंधो बुटंगियूं ना सुन में वरी साबुण सां भरियल के गिलास विधऊं इन जन बुक ढियूं सीनू चीरे छॾियूं त बुकी न झुकियो हू त विढ़ंदो रहियो 21 मई जो ॾींहुं जो आयो 15 महीना टार्चर सिलसिलो 2012 ते लाशो हुन जो मिलियो हुन साह ॾई वे साह ॾिनो सॼो कपजी वियो ऐं बटिजी वियो हू जो आकाश दरिया हिना जो अबो हू जो आकाश दरिया है ना जो अबो जिंजे मौत मथा हुन घोट मथा सिंध रोई पे नुहा गाया जन मक्तल गाह सजाया जन्माउन पुत्र कुहाया सिर सिंध ला जन कपाया मेहराण मीराणी हुंजा न हुंजा किरदार गवाही ॾई वेंदो मेहराण मीराणी हुंजा न हुंजा किरदार गवाही ॾई वेंदो जॾहिं बाड्र अचो या बरसा लंघो कुल 4 बगोड़ा ॾई वञिजो हीअं चई वञिजो सिंध सां हो सचो गीत क़ौमी गाए वचन वरजाए सभ लांदक जो हर शहीद संदो खून तारीख़ अथव ऐं वॾी चीख अथव मोहन जी मिटी ही गवाही ॾींदी मोहन जी मिटी ही गवाही ॾींदी वसे देबल बंदर अचे राजा ॾहर जी एम सैयद रहबर हो मुंहिंजो हुन जो पैगाम पुरजो परूड़ियो अचो मुंहिंजो लाशो मिटीअ मां हवाले कजो क़ौमी तहरीक मेला मचाया सिर सिंध ला जन कपाया जन भेणुन भाउर कुहा
पाया जेके टोड़िया वारा पा खोड़िया वारा कुर्बान ऐं मुज़फ़र रूप लहा जन्म तलगाह सजा